सबके जोहार। तो मोए हूँ हिया पुणे शहर में, हिया मोए सयाजी होटल में रुइक हूँ, कुछ दिन से रहत हूँ। सो सयाजी होटल कर रूम के देखा तोहरे मन इ single occupancy room आहे। इ होलक बेड जेकर में दुई ठो आदमी सो सकेला। हिया दू गो वाटर बोतल देवल आहे एगो टेबल में, हिया टीवी आहे एंड हिया देखा था तोहरे की एक पढ़े के लिए टेबल राखल आहे, चेयर है एंड एक ठो टेबल है। इ हके सोफा और इ हके फ़ोन। हिया हमरे फ़ोन कर सकीला कोनो दिक्कत होई होले, हमरे मने कुछो आर्डर कर सकीला किचन से फ़ोन लगावा और आर्डर करा। और इसन दिखेला सयाजी होटल, इ 5 स्टार होटल है। हिया लाइट दे है एंड और हिया एगो पेंटिंग बनल है बहुत सुन्दर। इ टेबल के स्टडी पर्पस से यूज़ कर सकीला हमरे मन और नहीं तो इके मने मिनी बार कहेला। हिया दूगो स्नैक रखल है, एगो आलू भुजिया और एगो मूंग दाल। एगो हिया गो नट्स आलमंड्स रखे है, आलमंड्स और हिया एगो काजू का डब्बा। हिया कॉफी बनाई सकीला हमरे मन और हिया एगो छोटका फ्रिज देवल है, इकर में कोनो कोनो सामान दे है सेके खाए सकीला हमरे मन। दूगो सेव और एगो केला रखल है, बोतल है पेप्सी स्प्राइट और माउंटेन ड्यू कर, एगो स्नीकर एगो डेयरी मिल्क। सो कुछ ऐसा दिखेला, बाहरे देखा भले कुछ ऐसा दिखी बाहरे का नज़ारा। तो ये है बेंगलुरु मुंबई हाईवे जेकी पुणे से होकर गुजरेला। सो हिया सामने है हुंडई कर शोरूम और लाइट ऑफ करब होली अच्छा से दिखी बाहरे बटे। सो चला तोहरे के बाथरूम दिखाती, बाथरूम कैसन दिखेला। हिया और एगो चीज है, ई मने दे है एगो चप्पल पिंधे कपड़ा कर के रखा हिया, ये हमार सामान है बटे रखा। ये बाथरूम कुछ ऐसा दिखत है और ई बटे आईना दे है, देखा आईना है। ई बटे एक ठो हेयर ड्रायर राइख है और एगो तौलिया, छोटका तौलिया मुँह के पोछे ले। ई जगह साबुन उबुन देवल है, साबुन नहाए के लिए शैम्पू और हिया एगो गिलास है, कहाँ ले सके तो नहीं जानब ये गिलास के। एगो कंघी दे है बाल झाड़े ले और इके नहाए के पिन सकीला हमरे मन। हिया दूगो तौलिया दे है और ई हके नहाए वाला जगह, ई हके सिंक नल और हिया ई हके शावर, इके कहे ना शावर हमरे मन ले सकीला हिया। सो ई बहुत तो अच्छा है, देखे में सुंदर है। खाना होते टेस्ट नखे बट ठीक है जे है से। सो हिया अलमीरा है, इके खोलत का है हिया देखा हमरे मन। अच्छा लाइट जल गेलक बट बहुत अच्छा सेंसर है ई बटे सब देखा, सेल लाइट जल गेलक, बटन है की का। सो हिया हमरे मन अपन कपड़ा के टांग सकीला और हमरे के अगर कपड़ा धोवाई है तो इकर में है हमन भरत और इके दे सकीला फॉर्म नियर लाइक है जेके भर के हमरे मन के लॉन्ड्री करवाए के वाशिंग ड्राई क्लीनिंग एंड pressing. तो हमरे नाम लिखब, रूम नंबर लिखब एंड झोला में डाल देब कपड़ा के मने आबे ले जा पाई। ई का है के नहीं जानो ई का है। अच्छा ई जूता पॉलिश तो और ई एक ठो लॉकर दे है जेकर में हमरे मन सामान के राख सकीला। तो ई हो गेल छोटको सा अलमीरा के बंद कर देती, बंद करब और लाइट बुझ जाई बुतलक। सो ई हो गेलक रूम टूर ऑफ सायाजी होटल। यहाँ के बेड, यहाँ के टीवी चलत है, नेशनल गेम होवत है गुजरात में के देखे लागल ही। झारखंड के टीम का परफॉर्मेंस देख ली, हॉकी कर अच्छा खेले ना मने। तो यहाँ एगो नोटबुक दे हैं कोनो कोनो लिखे के और एगो पेंसिल कोनो कोनो लिख सकीला हमरे। वो अच्छा बाहरे दिखाए के नहीं रहा, लाइट के ऑफ करत ही तले बाहरे दिखी के भी बुताब के भी बुताई तले बाहरे अच्छा से दिखी। तो देखा वो कुछ कुछ ऐसा दिखत है बाहरे और लाइट के बुताब का तो और अच्छा दिखी रहा। को बुताब से एखन देखा बाहरे और अच्छा देखी। एखन लाइट के बुताए दिली लेकिन लाइट नहीं बुतलक रहा के बुता थी। अब देखा बाहरे एखन अच्छा दिखी, एखन तो बढ़िया दिखत है। सो यह के हाईवे दिन रात गाड़ी चले ला हिया तो। और यह के बिल्डिंग बट होटल वोटल होई कोनो और अपार्टमेंट बना के छोड़ दे हैं। ये तो 9वां फ्लोर है हके जहाँ रोई ही 9वां फ्लोर में रुकल ही आदमी मने आवत हैं जात हैं। और ई रोड शुरू हुई मुंबई से और ख़त्म हुई बेंगलुरु जाइला जात ही रोड। तो पुणे से होकर बेंगलोर जाई। तो एगो हुंडई का शोरूम दिखत है सामने में, ये जगह हुंडई का शोरूम है और वॉल्सवैगन का सर्विस सेंटर है ये बटे वॉल्सवैगन एंड एमडी कर सर्विस सेंटर लाउंज है वो बटे। और दिने बेरा देखब होले ये बिल्डिंग कर पीछे पहाड़ मैंने दिखेला। तो ई हो गलक Sayaji hotel 5 star hotel Pune कर। तो जोहार हो गलक है वीडियो में रखा थी।